बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। ऐसा लगता है जैसे जैसे अमेरिका और नेटो अफ़गानिस्तान से उनके निकलने के दिन करीब आ रहे हैं, पाकिस्तान को बार बार घेरने की कोशिश की जा रही है। बार बार पाकिस्तान को तालिबान के सामने लाकर खड़ा करने की कोशिश की जा रही है और दीगर ममालिक पाकिस्तान के पीछे छुपने की कोशिश कर रहे हैं। आज की इस वीडियो में मैं आपको बताऊंगा क्यों ना सिर्फ इमरान खान बल्कि कोई भी इस वक्त अमेरिका की मदद करने की कोशिश में अपना सियासी कब्रिस्तान बनवा सकता है। कब्र सिर्फ काफ़ी नहीं है। तालिबान ने तुर्की समेत पाकिस्तान को क्या इनडायरेक्ट मैसेज दिया, पाकिस्तान इस वक्त किन किन नाजुक तरीन हालात से गुजर रहा है और क्या पाकिस्तान ने अमेरिका को अड्डे देने का कोई रास्ता निकाला है या पाकिस्तान के ऊपर से अमेरिका के ड्रोन परवास कर रहे हैं। अमेरिका शरारत क्या कर रहा है, पाकिस्तान के पास ऑप्शंस क्या बचे हैं, ये इंतहाई अहम नहीं है। बल्कि यही नहीं, क्या टर्की ने जो उर्दुगल ड्रामे की सूरत में जो इज्जत कमाई थी, अब उसकी इज्जत को खतरा लाक हो चुका है। लेकिन पहले अगर आपने अभी तक इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ कर लें, बेल आइकॉन को प्रेस कर लें। अब तुर्की के सदर तैयब उर्दगान ने नेटो इजलास में यह मुतालबा किया कि पाकिस्तान काबुल एयरपोर्ट की सिक्योरिटी के लिए उसकी मदद करे। और इस तरह टर्की नहीं बल्कि नेटो ममालिक बशमूल अमेरिका की तरफ से मुतालबा अब जोर पकड़ेगा। टर्क प्रेसिडेंट तैयब उर्दगान ने कहा है कि अफगानिस्तान से गैर मुल्की अफवाज के इनखला के बाद इस शोरश ज़दा मुल्क में तुर्क फौजी दस्ते मुतय्यन रखने की खातिर अमेरिका से इंतजामी, माली और सफारती मदद दरकार होगी। इस सिलसिले में पाकिस्तान और हंगरी की मदद भी चाहेंगे। काबुल में तैनात ये तुर्क दस्ते दारुल हुकूमत के बैनुल अक़वामी हवाई अड्डे की हिफाजत में मामूर होंगे। अब मेरी समझ से ये बाहर है कि टर्की ऐसा मुतालबा कैसे कर सकता है कि पाकिस्तान अफगानिस्तान में तालिबान के सामने खड़ा हो जाए और तालिबान के खिलाफ नेटो अफवाज की हिफाजत करे। क्या तैयब उर्दगान बाइडन से अपने ताल्लुकात ठीक करने के लिए पाकिस्तान की कुर्बानी तो नहीं करना चाह रहे कहीं? क्यों? क्योंकि तालिबान ने एक इंतहाई सख्त पैगाम दिया जिसमें उनका कहना है कि हम पूरी दुनिया के साथ ताउन चाहते हैं और इनके साथ अच्छे ताल्लुकात के ख़्वाह हैं, ताहम हम अपने लोगों के लिए तमाम ममालिक की मदद को खुश आमदेद कहते हैं। लेकिन चाहे वो काबुल एयरपोर्ट हो, फॉरेन एम्बसीज हो, डिप्लोमेटिक ऑफिस हो या अफगानिस्तान की कोई 1 इंच ज़मीन हो, इसकी हिफाजत करना अफगानों की जिम्मेदारी है। इसे कोई भी फोर्स, चाहे इसका नाम कुछ भी हो और इसका ताल्लुक किसी भी मुल्क से हो, उसे हमारे मुल्क में नहीं ठहरना चाहिए और इससे इस मुल्क और लोगों के ताल्लुकात वरना ख़राब होंगे। अगर किसी ने ऐसी गलती की तो अफ़गानी और इस्लामिक इमारात ने उन्हें गैर मुल्की हमलावर समझेंगे और उनके साथ इस तरह का सलूक रवा रखा जाएगा जैसे इससे पहले गैर मुल्की हमला आवरों से अफ़गान तारीख़ में रखा गया और इसकी मुकम्मल जिम्मेदारी उसी मुल्क पर होगी। अब जहाँ पूरी दुनिया के ममालिक बशमूल भारत तालिबान से बात करने पर मजबूर हो गए हैं, क्या तैयब उर्दगान ये समझा सकते हैं कि कैसे काबुल एयरपोर्ट की अफगान हुकूमत के लिए उसकी हिफाजत करने सामने आ सकते हैं, उस अफगान हुकूमत के लिए जो पाकिस्तान की पीठ में छुरा घोंपने का कोई मौका ज़ाया नहीं होने देते। जबकि पाकिस्तान के वज़ीर ख़ारिजा शाह महमूद कुरैशी ने अफगान सदर की तरफ इशारा करते कहा कि वो गैर मुल्की दौरा करने जा रहे हैं जिसमें अफगानिस्तान में अमन व अमान की जिम्मेदारी पाकिस्तान पर डालना चाह रहे हैं और पाकिस्तान किसी भी किस्म की ऐसी ब्लेम गेम की जिम्मेदारी लेने के लिए तैयार नहीं है। पाकिस्तान ने तो वाज़ेह तौर पर यह भी कह दिया कि वो अपनी ज़मीन किसी सूरत किसी और मुल्क के लिए इस्तेमाल करने की इजाज़त नहीं देगा। अफगानिस्तान की हुकूमत मुसलसल पाकिस्तान पर इल्ज़ाम लगा रही है कि पाकिस्तान तालिबान को सपोर्ट कर रहा है, उसकी वजह से उनका कंट्रोल करना मुश्किल हो गया और पाकिस्तान ने वाज़ेह तौर पे कह दिया कि अफगान अमल की नाकामी की जिम्मेदारी पाकिस्तान पर डालने की कोशिश मत करें। शाह महमूद कुरैशी की इस बात से एक इशारा तो मिल गया कि अफगान अमल किसी न किसी सूरत में नाकाम होने जा रहा है, जिसके बाद अफगानिस्तान अंदरूनी खाना जंगी का शिकार हो सकता है। और पाकिस्तान ने भारत को भी कहा है कि इंतशार फैलाने की बजाय अफगानिस्तान में अमन के लिए काम करें। मैंने अपनी गुज़िश्ता वीडियोज़ में पाकिस्तान और अफगानिस्तान की सरहदी कशीदगी की तारीख तो मैंने आपको बताई कि पाकिस्तान के लिए मामला कितना संगीन है, जबकि भारत पूरी कोशिश कर रहा है कि किसी न किसी तरीके से पाकिस्तान का वेस्टर्न बॉर्डर उसको हॉट कर दिया जाए और पाकिस्तान मुश्किलात का शिकार हो। तारीख गवाह है कि पाकिस्तान ने तालिबान को सपोर्ट भी अपनी सालमियत के लिए किया, वरना अफगानिस्तान ने भारत की मदद से पाकिस्तान के अंदर दहशत गर्दी फैलाने में कोई कसर नहीं छोड़ी। अब पाकिस्तान ने वाज़ेह तौर पर ऐलान कर दिया कि आम तौर पर यह समझा जाए कि पाकिस्तान तालिबान के वकील हैं, लेकिन हम तालिबान की तर्जुमान नहीं हैं। हम पाकिस्तान की तर्जुमानी करते हैं और तालिबान अफ़गान है। यानी दुनिया को अगर तालिबान से कोई मसला है तो डायरेक्ट उनसे बात करे, ना कि पाकिस्तान के पीछे पड़े। अब 3 अहम मसाइल हमारे सामने खड़े हैं। एक, अगर पाकिस्तान तुर्की की काबुल एयरपोर्ट पर मदद करने की कोशिश करता है तो इसके लिए संगीन मसाइल खड़े हो जाएंगे और तालिबान की मुज़ाहमत का सामना करना पड़ेगा, जो पाकिस्तान किसी सूरत नहीं चाहता।
اگر پاکستان ترکی کو انکار کرتا ہے تو اردگل ڈرامے کی صورت میں جو عزت اور تعلقات پاکستان کی ترکی سے بنے ہیں اس کو شدید جھٹکا لگ سکتا ہے۔ اب اس میں کوئی شک نہیں کہ اگر ترکی نیٹو کے پلیٹ فارم سے اس طرح کے مطالبات کرے گا تو پاکستان کو بھی اسی اتحاد کا حصہ سمجھا جائے گا، جو پاکستان کے افغانستان کے تعلقات کے لیے بالکل بھی ٹھیک نہیں۔ دوسری طرف افغان صدر اپنی تمام تر ناکامیوں کی ذمہ داری پاکستان پہ ڈالنے کی کوشش کر رہے ہیں۔ اس سے طالبان کنٹرول ہو نہیں رہے اور بار بار امریکہ بہادر کو یہ پیغام دینے کی کوشش کر رہے ہیں کہ اصل مسئلے کی جڑ پاکستان ہے، جبکہ بھارت پیچھے سے ان کی ڈوریاں ہلا رہا ہے اور بھارت کسی صورت بھی پاکستان کے مفاد میں کچھ بہتر نہیں سوچ سکتا۔ تیسری طرف پاکستان پہ اڈے دینے کا دباؤ مسلسل جاری ہے اور امریکہ اس بات پہ مصر ہے کہ پاکستان اپنے مفادات کے خلاف امریکہ کو اڈے دے دے، اور یہی نہیں بلکہ مسلسل امریکہ سے خبریں لیک کرنے کا بھی سلسلہ جاری ہے۔ کبھی خبر آتی ہے کہ پاکستان سے CIA کے چیف نے خفیہ دورہ کیا تو کبھی امریکہ کے سیکرٹری دفاع خبر دیتے ہیں کہ امریکہ نے گلف ممالک سے اپنے ڈرونز اڑانے کا سلسلہ شروع کر دیا، جو افغانستان میں کامبیٹ آپریشن شروع کر چکے ہیں، اور گلف سے ڈرون اڑانے کا مطلب ہے کہ وہ ایران یا پاکستان کسی ایک کے اوپر سے پرواز کر رہے ہیں۔ ایران سے تو خیر مجھے لگتا ہے سوال نہیں پیدا ہوتا، پاکستان کے بارے میں شکوک و شبہات میں اضافہ کیا جا رہا ہے۔ اب پاکستان کسی بھی صورت امریکہ کو اڈے نہیں دے سکتا، اور یہ میں آپ کو اپنی گزشتہ ویڈیو میں بتا چکا ہوں۔ اب سوال یہ پیدا ہوتا ہے کیوں؟ اس کی سب سے بڑی وجہ ہے عمران خان۔ پرائم منسٹر عمران خان بڑی روانی سے اور بڑے عرصے دراز سے پاکستان اور امریکہ کے افغانستان میں ڈیلنگ پر تنقید کرتے آ رہے ہیں، اور ایسی صورت میں عمران خان کے پاس کوئی ایسا آپشن نہیں کہ وہ اس طرح کی حرکت کریں، کیونکہ الٹیمیٹلی اس کی ذمہ داری سیاسی لیڈرشپ پہ ہی آنی ہے۔ عمران خان نے امریکہ کے ڈرونز پہ شدید تنقید کی اور انہیں خود غرض تک کہا، اور اب انہی کے دور حکومت ہے جو پاکستان سے امریکن ڈرونز اڑ کر افغانستان پہ حملہ کریں گے تو کیا عمران خان کے پاس اپنے دفاع کے لیے کچھ بچے گا؟ جبکہ عمران خان اپنے آپ کو دوبارہ اقتدار میں لانے کے لیے ہر وہ قدم اٹھانے کو تیار ہیں جس سے ان کو سیاسی فائدہ ہو سکتا ہے، جبکہ یہ فیصلہ ان کی سیاسی موت ہوگا۔ جب ان کے سیاسی مخالفین انہیں امریکہ کا پٹھو کہہ کے پکاریں گے، یہ عمران خان کی آخری غلطی ثابت ہو سکتی ہے۔ تو اگر عمران کو چھوڑ بھی دیا جائے تو یہ ممکن نہیں کہ اس فیصلے سے طالبان پاکستان کے خلاف ہو جائے۔ ایک طرف تو اشرف غنی اور دیگر لوگ پاکستان کی جان کے دشمن بنے ہوئے ہیں، دوسری طرف ایک طاقتور گروپ جو افغانستان کے اگلے حکمران ہو سکتے ہیں، ان کو بھی پاکستان نے اپنا دشمن بنا لیا تو پاکستان کا افغانستان میں کردار نہ ہونے کے برابر رہ جائے گا، اور افغانستان میں پاکستان کی بات کرنے والا کوئی نہیں ہوگا، اور افغانستان پاکستان کے خلاف دہشت گردوں کی جنت بن سکتا ہے۔ وہاں سے لوگوں کو پاکستان پر حملے کی حوصلہ افزائی کی جائے گی، جبکہ افغانستان میں پاکستان کو امریکہ کا پٹھو سمجھا جائے گا اور اس پر حملے کے فتوے جاری ہونا شروع ہو جائیں گے۔ ایران اور چائنا کی ناراضگی سمیت امریکہ کو سی پیک کی گردن پہ لا کے بٹھانا کسی لحاظ سے درست فیصلہ نہیں ہوگا، اور امریکہ کی کسی بھی قسم کی مدد پاکستان نہ صرف بیرونی بلکہ اندرونی مسائل میں بھی اضافہ کر دے گا، جو پاکستان کسی صورت برداشت نہیں کر سکتا۔ اسے پاکستان کو طالبان کے سامنے کھڑا کرنے کی خواہش رکھنے والے فی الحال نہ ہی سمجھے۔ آپ اس چینل کو ضرور سبسکرائب کریں، بیل آئیکن پریس کریں۔ اللہ حافظ۔